शांति रिकॉर्डिंग स्टूडियो राजा मानसी। म्यूजिक डायरेक्टर डीजे जसूरा। खाली कान भी नहीं मुँह से बोली आई तब खाली कान भी नहीं मुँह से बोली आई तब तोरा यादू से गे तोरा यादू से हमारा यरती जाइतै गे तोरा यादू से हमारा यरती जाइतै गे तोरा यादू से म्यूजिक डायरेक्टर डीजे जसूरा। तोरा यादू से पता नहीं रही ऐसन दिन अइतै अपना दुनू के मिलल नहीं होइतै पता नहीं रही ऐसन दिन अइतै अपना दुनू के मिलन नहीं होइतै आज छोड़ी के ससुर चल जइबी गे आज छोड़ी के ससुरा चल जइबी गे तोरा यादू से गे तोरा यादू से हमर यरती जइतै गे तोरा यादू से हमर यरती जइतै गे तोरा यादू से तोरा यादू से म्यूजिक डायरेक्टर डीजे जसूरा। कह चयन सुतहूँ कर दी है बाप गे छोड़ के पड़लो राजा तोहर साथ रे कह चयन सुतहूँ कर दी है बाप गे छोड़ के पड़लो राजा तोहर साथ रे बीजेपी केस के यरती जइतौ गे बीजे सातो के यरती जइतौ गे तोरा यादू से गे तोरा यादू से हमर यरती जइतै गे तोरा यादू से हमर यरती जइतै गे शांति रिकॉर्डिंग स्टूडियो राजा मानसी।